परदेसां ते चिट्ठी आई। और यो ब्योंत बिगड़ लिया मेरा। हे रे और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का बेरा। हे रे और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का बेरा। हे रे परदेसां ते चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का बेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का बेरा। बताया प्रेमी सज्जनों कि परदेसां ते चिट्ठी आई, यो ब्योंत बिगड़ लिया मेरा, और किसी का दोष नहीं, सभी करड़ाई का फेरा। प्रेमी सज्जनों, पहली बात के माध्यम से कैसे सेठ ताराचंद अपनी राणी से के के बताने लग जाते हैं। कैसे? के बताया? भला? दिखे 60 लाख के, 60 लाख के, 60 लाख के, 60 लाख के चार जहाज थे भर भराए भाई। कलकत्ते ते परे डूब गए, ऐसी चिट्ठी आई। बाजण लग्या रे हाथ कांप गए, रोके नाड़ झुकाई। बम्बई में दो कोठी जलगी, कुछ ना पार बसाई। और सेठ के सिर पर चौकर देते। सेठ के सिर पर चौकर देते। करड़ाई न घेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सर करड़ाई का फेरा। साजन साजन पुकारूं गलियों में। साजन साजन पुकारूं गलियों में। फूलों में ढूंढूं कहीं कलियों में। साजन साजन पुकारूं गलियों में। ओ साजन साजन पुकारूं गलियों में। और बताया प्रेमी सज्जनों कि सेठ ताराचंद बहुत दान पुण्य किया करते थे। जब वो दान पुण्य करना बंद कर देते हैं तो कैसा समय आ जाता है। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से भला बनवान ये समय होता है। होता है। कैसा समय आ जाता है, दूसरी बात के माध्यम से ये बताने लगे। दिख पाणी का दुख, पाणी का दुख होया दुनिया ने रे, पाणी का दुख होया दुनिया ने। चुग्गे का मोरा ने गौशाला भी बंद करवा दी। कहते हैं कि जब इंसान का समय अच्छा होता है, कि जब इंसान का समय अच्छा होता है तो पराए भी अपने बन जाते हैं, और जब इंसान का समय बुरा होता है ना, तो अपने भी पराए हो जाते हैं। पराए हो जाते हैं। प्रेमी सज्जनों, प्रेमी तीसरी बात के माध्यम से कैसे के बताए भला? कैसे? हे रे धर्म गंगा में रे, हे रे धर्म गंगा में नहाणे वाले, धर्म गंगा में नहाणे वाले, पाप नीर में भेगे। जितने मित्र प्यारे थे सब सौ सौ तान देगे। थी बणिए की जाति जो जितने पेड़ पकड़ के सहगे। जितना धन बाकी था उसने चोर करके लेगे। कदे कदे तेरे नामी था रे, कदे कदे तेरे नामी था उस ताराचंद का डेरा। और किसे को होश नहीं सर पर डाई का फेरा। और किसे का होश नहीं सर पर डाई का फेरा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी मजा न देगी। चूड़ी मजा न देगी, चूड़ा मजा न देगा। और 100 रुपए रोहतास जी ने दिए, 100 रुपए जगदीश जी ने दिए, 100 रुपए बनवारी लाल जी देते हैं, 100 रुपए देशराज साहब देते हैं, 100 रुपए कबूल सिंह जी देते हैं, 100 रुपए भूप जी देते हैं। इनके लिए एक बार तालियां बजा दो जोरदार। और फरमाइश करें एक डांस का, डांसर का झटका भी है ना। ठीक है, इस रागनी के बाद आपका मैं डांस करवाऊंगा। सुनिए सेठ ताराचंद की रागनी। और आप सभी से एक छोटी सी बात पूछना चाहूंगी, ये जो हम आपने जो सुना रहे हैं, आप लोग की समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? समझ में आ रही है? अजी बढ़िया लाग रही तो ताली बजा दो, क्योंकि कहते हैं कि चाहे नेता हो अभिनेता हो, इनके ताली ऐसी लगती है ताई जी, जैसे देसी घी के लाडू लगे जापे वाली के। तो मीठी मीठी ताली बजाते रहो, हमारे अंदर भी एनर्जी पैदा होती रहेगी। आइए प्रेमी सज्जनों, बताया कि समय जो होता है ये बहुत बुरा समय होता है। इंसान का एक मिनट में तो अच्छा बन जाता है, एक मिनट में बुरा बन जाता है, लेकिन कहते हैं कि समय प्रेमी सज्जनों ऐसा इंसान के पास आ जाता है कि कहीं मुंह दिखाने के लायक भी नहीं रहता। आइए चौथी बात के माध्यम से कैसे कवि ने के बताया।